आज कइले बुलंद हमनी के ई आवाज के, आज कइले बुलंद हमनी के ई आवाज के। बाबा साहब शान हई बहुजन समाज के, बाबा साहब शान हई बहुजन समाज के। आज लेना भइल के हुई निका मिजाज के, बाबा साहब शान हई बहुजन समाज के, बाबा साहब शान हई बहुजन समाज के। संघर्ष करे के सिखैले, संगठित रहे के बतैले।